जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी नया नया फ्रॉड के नया नया तरीका सामने आवत है। अभी जो फ्रॉड के तरीका सामने आए हैं, वो सबसे ज़्यादा खतरनाक साबित होए है। संगवारी हो, एमे 4000 आदमी मन में कम से कम 80 परसेंट आदमी मन है एमे ये जालसाजी के शिकार होए है। संगवारी हो, आपके ही आवाज़ से आपके घर परिवार ला फोन करके पैसा के मांग करे जाही, नया नंबर से फोन आही, नया अकाउंट में पैसा डाले ला कहे जाही। एकर शिकार कई लोगन मन हो हे। अब ये संगवारी हो, ये ह अभी छत्तीसगढ़ में भी आ चुके हे। घटना ह अभी जांजगीर चांपा में भी घटित हो हे, जेमा ओकर फैमिली के नंबर में फोन करके ओकर आवाज में, सेम हूबहू ओकर आवाज में ओला फोन करके ओला पैसा मंगाए गिस। कम से कम 40,000 रुपया ओकर मन से फ्रॉड कर ले गे हे। संगवारी हो, आप मन के पास अगर आपके परिवार के ही कोई पर्सन के फोन आथे, नया नंबर से फोन आथे, तो सबसे पहले क्लेरिफाई करो कि वो पर्सन वो एक्चुअली में वो हरे के नो हरे। वो जे वो पर्सन के नंबर है, एक्चुअल नंबर है, ओमे फोन करके देखो कि वो एक्चुअली में वो एक्टिव है कि अभी बंद है कि का है, प्रॉब्लम में फंसे है कि नहीं फंसे है। ओकर बाद आप पूरा क्लेरिफाई करे के बाद आप कोई अकाउंट में पैसा वैसा भेजो। संगवारी हो, ये शिकार ह अभी बहुत ज़्यादा होवत है, ये प्रॉब्लम में भी बहुत आदमी मन फेस करत है। तो ये घटना से, एक प्रॉब्लम से आप मन बचे के कोशिश करो। संगवारी हो, आप मन से अनुरोध है कि ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोगन मन एकर से जागरूक हो सके अउ अपन बचाव कर सके। संगवारी हो, ऐसने न्यूज़ मन बर हमर मन से जुड़े रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।